Lo cách lên này rồi mà rồi là bây giờ họ sang cái gì vậy đi cho lại cái này একটা বাত শুনা কই শুন কি হলো তাহলে গম পানি এই জওয়ানি के जोश টানে যে গুইতে মজাটাই বেলেগ মা কসম হেভি লাগে আমি ওর কিছু আউতরি না ওই নালা দেখলে না ওই এই নালাতে একটু রহে মা বাইকটা ঢুকাই দিলি চলে না ঢুকালি বলে বাইকটা ইয়া সঙ্গে আয় না ওই স্কুটি আয় তাতে সবচাই বলতে বলে গাল খেয়ে নাই খেয়ে এটাই তো বেয়া লাগেল মা কসম গার্লফ্রেন্ড তোরা है आहे तो गर्लफ्रेंड आहे फोन कर मा आज काम बन जाए काम बना दे बोल दिली भाई तो मोबाइलটা কি হলো মোবাইলটা आहे देख मोबाइल চলে র লাউ লাগে তো ফোনে না লাগতে লাউটা দেই রিং হলে গম পাবে না তো বেরো पूरा फुने नहीं लगी तो लाउड के करो आणि बागान में आला तो कहां लगी कहां ने तो राम यार लिखोरा ये छोकरी मानी के पकड़ा बोला बागे दे तो गर्लफ्रेंड के बोले ना नहीं ना मोर गर्लफ्रेंड का हे रे हे ये ने बोलो तो केले बोले क्या गर्लफ्रेंड होए तो मोय माने एकदम ওইটা বাদে পুরো হে মানে একদম লাগল এই মন নাই কি এই সময় নাই না এই দেরি নাই করবে হানি যে কি করবে একটা ওই কি 15 নম্বর দিকে যাবে নাকি বের ছকড়ি দেখে কড়ি কেখন ছুয়ালি নিকলে লাকি না বলে গইও না নিকলা 15 নম্বর তো তো টাইমটা দেখ কে বলি আমি ঘড়ি কিনলো নাই জমনি করি নাকি আসি নাই লাগলে মানে অতা বাটা বলে 15 বাজে 15 বাজতে ওভার নাটক এটা কি বলে যে এই ঠিক করে দেখে এই ঘুরতে 15 বাজে তোর মাথা এইটা 12 লাগে রে রুমান সংখ্যা লাগে কোন বুঝ নাই পাবে হ্যাঁ কিন্তু 12 এখন নাই বাজে 3টা বাজে রে তো হানি হানি না চু চু দি দে পটাবই মাল মাল র শুন মই একটা বাত বলে छोकरी যদি কাম পাই যাবে না তো অনেকে দিল তো বাইরে রই ঠিক আছে কিন্তু মোর সাথে तारीफ कर ठीक है ठीक है माने जितना बढ़ाए के बोलबे तू ओभार ना तो एक तो डायलॉग है ना ओभार बढ़ाए के बोले और ना माने एरकम दाम बोलते दे मारो हिसाब फेकम फेकबे टुकुंडा माने जाते माने राख के তোর তারিফ করো মানে ললি কে লাগে বলে মানে সব গাঁওটা চিন পালাম মোর বাদে মই ফেমাস আহি বল দেবে ভিডিও বনাইলে বল দেবে কি চ্যানেলে নাম কি লাগে বল দিবি চ্যানেলে কিবা একটা বললে না ধরাই যায় গো মানে চ কিবা একটা বল চ যাব চ গম পালে না এই কি বলে হানি যায় ও হুন্ডে তো কে চল যাব আই ও কালে রমাই কিলো हानी टुकुन घुरे जात रही है कि आए खबर बता सब ठीक है भला कौन के एकदम मजा चल से चेक तो खाकपा निसना तक लोग पाई गेली ने एकदम फकटिया के तो नहीं कहां देबे हानी खाकपा नहीं बोलबे माने हानी जे छोकरी देखे गाय रही है एक ने तो गेले तीनटा तीनटा छोकरी दिए ये तो पार होले इसने तो पार होले देखले मोय बोलनी नहीं गेल छोकरी बाबे मोय बोलनी न ला अरे मुन जाय से
চুল যদি ले নাই মই চুলে ভাল চাই লে হেলমেট লাগাই হেলমেট রাইডার মই স্কুটি আউট দিলা হ্যাঁ একদম মজা ঠিক আছে হ্যাঁ স্কুটিতে এনে রাখ আমি দেখ দেব না না দেখ দেব না স্কুটিটা হিয়া টুকুলি রাখো চন্দ্র বার্তা কই লব কি হলে কি হয় নাই মোকে কি ডাউট লাগাবে সব পটাতে নিতে লাগাবে কই লাগতে কেলে আমি মানে কি হলে এনে রকম নাই রে লক করতে চল গেলে থাকি আমি কি ছকরি রয় হানি দুইজন পার্টি ওই যে ওইটাই লাগে ছকরি গিলা লাগে না বলতে ওই যে ওই লাগে না দেখ ওই যে হ্যাঁ লাগে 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 তো চশমা খুল के देख सब लाल देख पाबो और गले तो ফকটিয়া লাগে পাই গেলি গেলা ফকটিয়া নাই বলবে খালি के मां बाप हो आज तो ফকটিয়া নাই বলবে ও ভুল লাগলে মাফ করে দে একটা বাদ না না টুকুনটা বেয়া নাই ভাবে ফকটিয়া লগর লগর মে চলে না আপনি বলে যে আর বলে দে শুনা শুন ले কি বেশি সংসার নাই একটি জায়গা টুকুন দেয়া জায়গাটা বেয়া है মজা হলো বলে শিখিও হ্যাঁ কি বাগান নাই তো লম্বায় বাগান কি আজকাল अरे ए नहरा हमका पकड़ ले इके म जल्दी उठे के बोली ये देरी कर ले की करत रे घुमाए के देरी से उठली हो की फालतू है अरे घुमल रही रे हां घुमल से उठले थोड़ा अबे तो घुमाई ले की कर ले तब से अरे उठ के गाछ से दुली और निकल तो बुड़बक तो दिमाग नहीं के तो बागानिया से चागुली हो जाए कोई ई नहीं ना तो सुन ई आराम से गाछ साथ धुई धुई के मुख हाथ धुई धुई के उठे पारी नहीं गाड़ी हानि तो एकदम फकड़िया रे एकदम ना बात छ हानि जे छकड़ी गिला छकड़ी गिला लग करबे हां जाबे नी च हां हानि ना जाबे तोनी ना हानि ए ला चोन ए फकड़िया ओइनेटा बोलिलानी ना जगह बेलेग जगह जाबो এখন ए ना च जाबो ए हानि के काम তোই তনি না যাবে না তনি না বেয়া না পাবে আমি বেলেগ দিন যাব সঙ্গে তনি নাই গেলে বেয়া পা তনি সাথে কারণ ও তিনি তনি গেলে কাজটা বাড়ি রে বলে কে চ যাবো চ এ বেয়া না বল চন ঠিক আছে এ না যাবো চ জায়গা আইলে তনি চ জান জান এ বেয়া পা না তুই চ এই বঠালে স্কুটি में बाइक स्टार्ट बाइक स्टार्ट कर बड़ा ए आ बड़ा मैं मोरती रे बड़ा स्कूटी का इतना लगा बुला मैं मोर सोनी दोने दे राजा आनी के ये ला ओए रखो कोई बात कर ले रखो कोई ओए रख आनी गुंडा नहीं लगे हीरो ओए साइड बता और रख आनी गुंडा नहीं लगी रख आनी गुंडा नहीं लगी ना हानि के बदमाश नाइ सोचा को ए रख एकदम पर इसको दिल में लग ले ट्रेनिंग का जैसे यार ओए भी रख पहला रोक ओए पहला के जाइबो मोय ने नहीं बोली यार बात जोर से बोल की बोले जबे तोय मोय जानो तोय जाना ई जान ए नहीं ए तोय जा ठीक मोय ठीक है
চালিয়া লাগা জুতা চ একদম মক্কেল বলি মক্কেল মই দেখ চশমা পিন্ধলে মই যাম এক একজন বাদ দিয়া या भूल नहीं सकते जो आपके साथ हुए। रात हो गई और मेरे दस की हो गया अब दी फिर नहीं तेरा की खो गया लगदा कैसे मेरा बोल दे साच करके एकदम जय माता जी बोल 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 বয়ফ্রেন্ড আহে না বল না बोल ना तब जे मैं लेकिन लाइक करो थी तो मके बॉयफ्रेंड बनाई पारबे ना बोल ना बोल ना की रखले बोल ना रे তোকে তো রাখে নাই পারো মানে দাদা তো গম তোর বয়ফ্রেন্ড আহে না এটা বল না এটা শুনে খোঁজে দে বয়ফ্রেন্ড তো নাইখে তো মুকে বনাই গলি কি বনা को मुको बॉयफ्रेंड ए बोल दे रे बनाले बहुत एकदम जे भद्र ना दादा से तो आनी गाली दे ना दादा से थोड़े देखो तो नहीं यार दादा से तो नहीं है तो को मैं रो प्रपोज कर देम ए तो मको तो मैं प्रपोज कर ले तो मको बोलबे जे तेनु चढ़ी जवानी जो कैसे बर्बाद हुई आओ पास में तो बैठो बोलो क्या बात हुई ना बोलने और 2 दिन पीछे बोला ए यहां पे खाली बाकस है अरे যখন তোনি মকে আই লাভ ইউ বলে তখন মোবাইল দেন I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past. And the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains that last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and
make a statement. Gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some honestness. I'm not here to save the day, that's for you to take away. I could play a million mind games, but instead I say something not illogical, something that is topical. Rub it on and watch it go, make yourself unstoppable. Dreams are irresponsible, but they're always possible. If you just believe, you could be so remarkable. Thoughts in my head, a collage and they spread. I'll be great one day, going off of my meds. No, I'm not giving up, no, I'm not giving in. I will make it to the top, taking off in the wind. I gotta make it, I'm saving every day to taste it. I'm patient, but my mind, it can hardly take it. I'm chasing a dream that I've had for several ages. A vacant, modern kingdom for the taking. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. ওই গুদানটা দেখলে না লাল গুদান না কি বলে লাগে তো বাইক মেরে যাবো আমি যাবো না यार को धोखा दे दी निस लागो तने दुईटा बजे आम बोले ना तो नहीं यहाँ 2टा बजे आम बोले थे उसको और यार में धोखा नहीं कर दे तो की बात ना है बोली तो क्या लगली यहाँ लगली तो की रहे तो नहीं बात तो नहीं फंडामेंटल टा बुझे नहीं पड़ले तामे के लोग उसो भय के मारे अपना किनी बात बोल चालू है भय के मारे वो पाई गेले तो मुकेरा ए जे चीना देखबा थे ए हां दिले मने ए एक मां कसम पानी अपना मरम से बात करत रहे तो नहीं बात सुनने के नहीं रे ला तो नहीं बात सुनने के नहीं यार वो सुवाली के भय के मारे खाली के माने होले काला नो यार छोकरी नहीं देखो काला दिल में लगे ये मान लीजिए जाओ यार एक सेकंड Okay.